खिड़की से करे लुटाटा बाए बाए हो मिले के कौनो लगावो ना उपाय हो। अरे होई कब होई? ओहो खिड़की से करे लुटाटा बाए बाए हो मिले के कौनो लगावो ना उपाय हो। कके कौनो इशारा समझा जोई हो समझा जोई हो। हेलो अरे बोलो ना का कहतरू हो। सुना बोलो कि कहेबे 1 2 3 अच्छा तालुका जइहा ऐसन बात बा। कहेब 1 2 3 तालुका जइहा कहेब 4 5 6 मिले आ जइहा कहेब 1 2 3 तालुका जइहा कहेब 4 5 6 मिले आ जइहा बुझला? बुझाते बा। डर लगे भाई तोर होवे हथियार हो ऐसे डरई बत होई न प्यार हो बुझला? हो तोर भाई हाँ। तोर भाई हो बड़का कसाई रे तोर भाई के डांट दी रे दाँत काट दी रे मारे खातिर खूटा उपाट ली रे तोर भाई हो तोर भाई। अपन ओढ़नी हिलाइब तब आ जइहा अरे आ जइहा। अच्छा ये बताओ तहार बाबूजी कहाँ सुतल बड़े? अरे वो तो दुआरे सुतल बड़े। आइए सोना तहार छोटका भईवा कसैया कहाँ सुतल बा? अरे ओकरे तो डर बा बुझाता कि जगले बा। लेकिन सुनो हेलो बोला न करे जा कि कहेब 1 2 3 तालुका जइहा फॉलो कराओ तरू। कहेब 1 2 3 तालुका जइहा कहेब 4 5 6 मिले आ जइहा कहेब 1 2 3 तालुका जइहा कहेब 4 5 6 मिले आ जइहा। तहरा से मिले के कौन बाया धार हो छत पाया जइहा बज जब 4 हो बोल काहे काहे हमके बोला के लुकाए लगलू बोल काहे घर मावे लगलू अगुतावे लगलू काहे अखिया मिला के तू जाए लगलू बोल काहे। ओहो सुनब तब ना खबर अरविंद जोगिंदर भेजा जइहा कि कहेब 1 2 3 अच्छा तालुका जइहा। ऐसन बात बा। कहेब 1 2 3 तालुका जइहा कहेब 4 5 6 मिले आ जइहा कहेब 1 2 3 तालुका जइहा कहेब 4 5 6 मिले आ जइहा बुझला?